कैंसर भइले बा कैंसर भइले बा कैंसर भइले बा हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर भइले बा जब से आईनी करा के गावना हमारा टेंशन धइले बा जब से आईनी करा के गावना हमारा टेंशन धइले बा हाँ टेंशन धइले बा तो हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर भइले बा कि हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर भइले बा जब से आईनी करा के गावना हमारा टेंशन धइले बा जब से आईनी करा के गावना हमारा टेंशन धइले बा हाँ टेंशन धइले बा तो हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर धइले बा तो हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर धइले बा माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो कैंसर धइले बा हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर में सती कैंसर धइले बा दिन दिने बढ़ताटे चोली के मोर साइज लहंगा के चीज नहीं करे कंप्रोमाइज का करी दिन दिने बढ़ताटे चोली के मोर साइज लहंगा के चीज नहीं करे कंप्रोमाइज खड़ा होके नाही कबहू लागे टेढ़ भइल बा खड़ा होके नाही कबहू लागे टेढ़ भइल बा हाँ टेढ़ भइल बा तो हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर धइले बा तो हमारा बलमू के साइलेंसर में सती कैंसर धइले बा कैंसर भइले बा हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर में सती कैंसर भइले बा राइटर सादाम जो बना भइल बा पहाड़ हो गोदरल जवानी हमार खोजेला जोगाड़ हो खोजेला जोगाड़ हो खोजेला जोगाड़ राइटर सादाम जो बना भइल बा पहाड़ हो गोदरल जवानी हमार खोजेला जोगाड़ हो प्रेमी प्रमोद ना सखी कहियो काम कैले बा प्रेमी प्रमोद नाही सखी कहियो काम कैले बा हाँ काम कैले बा तो हमारा सैया के साइलेंसर में सती कैंसर धइले बा तो हमारा रजऊ के साइलेंसर में सती कैंसर धइले बा अमार मुदई के माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो रक्सौल।